나한테 보낼게. 네? पोस्ट राहील जे कट केलं ते फोटायला पुरवलं त्यांचे स्पॉन्सर तिथलंच झालं आम्ही दिवशी आम्ही तो एका कुटुंबाचे सांदे चड पद्धतगार बिगार सगळे एक कुटुंबाचे सांदे जावन आम्ही तांकां मेळ्ळ्या देखून पयले आमच्या आचरण आमच्या बिगरचे उपरांत नवे आमच्या घरांनी आमी जेवतले देखून हे एक बिगर्स जे बिगर्स जावन आसा मोगाचें कुटां म्हणून आमी मानून केल्या देखून एक कुटुंबाचे सांदे म्हणल्या बरी आज आमी हांगा मेळ्ळ्या त्या फेस्तां पयकी एक संतोशाचें फेस्त कित्याक म्हळ्यार खूब माचें फेस्त देखून ह्या फेस्तांक वांटेली जावन आयिल्ल्या तुमकां समेस्तांक हांव हार्दिक स्वागत म्हणटा कांयचे कार्यक्रम तुमकां पयल्यान सांगता पयले आमी सक्कट संघाता मेळया व्हडले कांतार म्हणचे आनी त्या वेळार भुरग्यांनी भुरग्यांक फुलां हाडली भुरगीं तुमी कितें करचें एक नवे नाक दिल्ल्या बरी वयर चडचें एक पोलो मदी एक दवरचें आनी फाटी येवचें नाका ह्या कुशीन आनी ह्या कुशीन रावचें तुमी फाटी येवचें नाका समजलें फूल दवरचें आनीक ह्या कुशीन आनी त्या कुशीन रावचें जाल्यार मग ताज्या उपरांत आमी फुलां उडोवची सेरेमनी आसतली हांवें सांगलें आयकना ताज्या उपरांत फुलां उडोवची सेरेमनी ताज्या उपरांत हांगासर आमच्या गाद्यान जाल्ली पयली कणशी नवे म्हूण आमी म्हणटा तें आमी पवित्रीकरण हें बेंजार करतले ते बेंजार केल्ल्यानच हांव कितें करता म्हळ्यार आमचे 4 वाड्याचे गुरकार आसात त्या गुरकारांक एक नवे हांव दितां आनी हांगासर मुखार रावचें समजलें न्ही ताज्या उपरांत ही मागणी म्हणूंक आसात मागणी जाल्या उपरांत आमी पुरशावान इगर्जेक येवचें भुरग्यांनी ह्या कुशीन येवचें कित्याक तुमी वयरूच आसात तुमी येणे वचून मुखल्या बांकार बसचें लायनीर वचून आनी वडांनी तेच्या फाटल्यान वचून इगर्जे भितर वयचें अर्थ आयता हांवें सांगलें समजलें न्ही बरें केलें देखी ಒಟ್ಟು कमी वचून कांय फायदो ना संतोशान हें फेस्त आचरण आमी करया पयले हांवें सांगिल्ल्या प्रमाणे भुरग्यांनी फुलां उडोवची रीत आसलेली देखून सक्कट सांगाता मेळया म्हणलें नंतर आमी भक्ती म्हणटा आसतना भुरग्यांनी एक एक लांब वयलेचें तुगे नाकात एक एक सायन करया फुलां दवरा त्या कुशीन आनी ह्या कुशीन रावचें
सकळ संगत मेल्या सकळ लागी सर्या आमचे काळे गया मोरे वगळसिया मोठाने लागी सोन्या उराळे कैकल्या कांसोळे मुकुट नृत्या आणि माये दिव्या सकळ सांगत मेल्या सकळ लागी सर्या आमचे काळे करया मोरे वगळसिया भीतर भावलेली निशिवती आगोळी कोरात गणगेली मोरे पावन झाली मुला आटली माती आहे उठली आहे नका कोणाही पाणी सोडल्या कोणाही कैकल्या आटली माती संपलं. कांसोळे पकडोल्या आणि माये दिव्या बघतोय कंटिन्यू करतो
करतोय ते अकाउंट घेऊन करतो नाही पण नंबर सॉरी फाटे गेलं गाडी उठली रे அவங்க கொயரா தான் ट्राय पकडे खाली तेच अर्ध केलं तरी फुल रमेश करून मला तुझ्या तोरी आहे तुझं भयानक आवाज उलटा दौरले रे उलटा दौरीचं असतं हे अंग जायचं कबूलर नाही मस्त
पिताचे आणि पुत्राचे आणि पवित्र आत्म्याचे नामे आमच्या सोन्याचे ख्रिस्ताची कृपा देवसमोर आणि पवित्र आत्म्यासोबत एक तुमचे सगळे असो आईच्या कष्टाचो महत्व आमकां समेस्त आमकां समजला आमी मोठी सगळीच्या कष्टाक भुरगीच्या जल्माच्या कष्टाक खूप माझे कष्ट म्हणटा कटकट खूप माझे सांदे दीर्घ सुखांकडे सांदे हांगासर आमी मेळया आनी दिसाल्या उपरांत हांगासर पयशे केली भाताची कणशी आमी घरा व्हरून अंतरी दवरतल्या आनी उपरांत मागणे म्हणून ते नवे म्हणून आमी विवाहांत स्वीकार करतल्या एक संतोष बरी दीस तुमकां आयचो जावन आसा तीच बरी माय आमचेर आशिर्वादां घालून दी म्हणून आमी मागून भक्तीपणान उपकारीपणान तुमी सगळी घेवया आमच्या सर्व भक्तांखातीर भोगसाणे मागून दुनिया हांव पांती सर्व देवा आनी तुमकां पळोवणेलो तुजो दुनिया संसार नानाची दोन आसतात वायट तुमी बरें करूं हांवें सांगी म्हाका मेळ्ळा ओम सोप्रात ओम सोप्रात ओम सोप्रात ह्या सोप्रात आमकां सगळ्या लोकांक आमी भोगता आनी तुमकां पळोवणेलो तुजे खातीर आमच्या सगळी स्पर्धांनी देव आमची वागणूक करो आणि आमची वाट वागून आमकां ससनाच्या जिवितांत सांबाळो आमेन Paul Manjing, Somo Guru, Jadi Kami Maksudnya, Awak Tak Berusaha
जी प्रस्तुत सोमची आसा तिने सर्विस पोर्टल कासांनी करतलो मी कापरावादेच्या पुस्तकांतले बसा सर्विस पर म्हणटा पूण तू बेतलेहम एफ्राता जुदाच्या कुळ्यामध्ये तू भोवला तरी इस्रायलाचे रजवट चलोवचो आसा तो म्हाका तुजी कावंसल मातलो तसो आरंभने आतांचो बगार भोव पुर्विल्या काळांचो देखून प्रस्तुत सोमची सर्विस पोर्टल कासांतलो उपरांत ताचे उरलेले भाव इस्रायेलाचे परतून येतले सर्विस पराचे पदवे आणि आपल्या देवाच्या नावाच्या प्रतापान तो धीर रावतलो आणि आपल्या निनाम सरेतलो ती सुरक्षित वस्ती करतली कित्याक तेन्ना ताची पदवी पृथ्वीच्या शिमापर्यंत पावतली आणि तो शांती जातलो आसिरियाकार आमच्या देशाचे गाड धरतीत जाल्यार आणि आमचे गोंयचे पांय दवरतीत जाल्यार आमी तांचे विरोध 7 गवळ्या आणि रायड वर्गाच्या 8 फुडाऱ्या फुटयतल्या ते तलवारीन आसिरियाचे राजवाट चलयतले देवाचे उतर हे याशिवाय आपणाचो भोग करतल्याक ताणें दिले याबद्दल जाणता ताणें असले येवजणेक निर्मिली तांकां ताणें आपयली जाणता ताणें आपयली तांकां ताणें नीतिवंत केली जाणता ताणें नीतिवंत केली तांकां ताणें आपले महिमेंत भागीदार केली देवाची उतर Hallelujah.
Jesu Christaci vamsha, Puto Davidaso, Puto Abrahamso, Abraham Isaac Zalmano, Isaac Jacob आणि ताचे भाव जल्माले आणि याकोब जल्मालो जुदा जुदा फेरेस जल्मालो फेरेसो योरामा कोसिया कोसिया योताम जल्मालो योताम आकाश जल्मालो आकाश जल्मालो एसेकिया एसेकिया मानासे जल्मालो मानासे आमोस जल्मालो आमोसे योसिया योसिया शालतिएल जल्मालो शालतिएला जेरु बाबेल जल्मालो जेरु बाबेला आबियु आबियुला एलियाकिम जल्मालो एलियाकिमा आजोर जल्मालो आजोरा जल्मालो सादो सादोका आकिम जल्मालो आकिमा एलियो जल्मालो एलियुका एलियाजार एलियाजारा मातान जल्माला मातान जाकोब जल्मालो जाकोबा जल्मालो जुसे बरतात मोरियेसो आणि मोरियेताम जल्मालो जेसू आका म्हणता ख्रिस्त देवाचे उतर घे ख्रिस्त देई तुझ्या भावाला आणि बहिणीनो आज आमकां तितकच जाणावत एक संतोषाचो दीस हांवें सांगलें सुबीत दीस सुबीत म्हणलो शब्द एका तरान आसतना आमी एका तरान दलोचीत जाता संतोष भरीत जाता आमी सुबीत आसल्या व्यक्ती सांगता आनी सुबीत दिसताय सुबीत वस्तू गेल्या मनशाक आमी सांगता आनी तुजे वस्तू कितलें सुबीत आसा सुबीत घर असल्या मनशाक सांगता तुझे घर कितलें सोबीत तुझे परिसर कितलें सोबीत तुझे वातावरण कितलें सोबीत तुझे मुखार कितलें सोबीत तुझे चिंतन कितलें सोबीत आमी म्हणटा मातूय आमी सोबीत जावपाचें का हांवें सोबीत जायचें हांवें सोबीत वस्तू करीचें म्हजें घर सोबीत जायचें म्हजें परिसर बरें जायचें म्हजें वातावरण सोबीत जायचें आनी घरांनी हांव सोबीत म्हळ्यार एका तराची अदोसकाय मगाच्यानो आमचे प्रकृती पळयलें ती सुबीत प्रत्येक ह्या काळार ह्या दिसांनी सगळ्यांक दिसांनी एका तराचें ग्रीन वातावरण पांचवें वातावरण आनी पांचवें वातावरण आमच्या मतीक समाधान दिता संतोष दिता पळोवंक सुबीत दिसता आकर्षीत दिसता आनी सुबीत परिसर ही सुबीत प्रकृती मगाच्यानो कोण आसली देवान देवान आसली उत्पत्ती पुस्तकांत पळयता देवान ताच्या पुत्रान सर्व वस्तू आसा केल्यो आनी देवाक ते सुबीत दिसलें उत्पत्ती पुस्तकांत पळयता देवाक ते सुबीत दिसलें प्रत्येक तो सुबीत मगाच्यानो देव सुबीत कित्याक ताणें रचलेली रचना सुबीत देव कित्याक सुबीत कित्याक म्हळ्यार ही प्रकृती देवाची रचना सुबीत आनी तो देव सुबीत आनी देवान रचना पैकी श्रेष्ठ रचना जावनाच्या मोरयेक आमकां रचून दिलें घडीत आमी हाडटा त्या मोरयेचो बर्थडे मोरयेचो जल्माचो दीस सर्व रचना पैकी उत्तीम रचना पाकात्मांतली रचना सुबीत रचना जावन आसता मोरी आनी तिचें जल्माचें फेस्त आचरण करून मगाच्यानो आज हांगासर ह्या वेदी भोवती सदांच मेळ्ळ्या भुरग्यांनी म्हटल्यार 9 दिसांनी फुलां घेवन मोरयेक मान घे खंयच्याय फेस्ताक आमी फुलां पाडपाचें करीत ना पूण ह्या फेस्ताक मोरयेच्या जल्माच्या फेस्ताक कितलो संतोश भुरग्यांक आमी ती भुरगीं ह्या दिसांनी सारकें करतच राग जायना पूण ह्या दिसांनी फाटल्या 9 दिसांनी हर एका दिसा देखी उठोवन हातांत फुलां घेवन ती दिसा कांय जाल्यार कितेंय आकर्शण आसा मोरयेक देखून आमी समजचें
तिचे एक आकर्षण आसा आकर्षण करची सकत आसा आयस्कांत बरी आणि ती आमकां सगळेच अट्रॅक्ट करता आकर्षित करता आणि कस्टमरी मायचे जल्माचे फेस्त आमी आचरण करत असताना मग आमी वडोल्यो थिंग्स नवे वेगळ्या तरेन करतात म्हणजे सगळ्याक हे सगळे स्वरा सृष्टी रचणारा मनशा करणारा जावर घालता आणि उपरांत आमी वडे वर्णन कशी हांव सवाय तुजी चाळीस वर्सांचा हांव तुजी व्हडली आमी प्रत्येक विशयांत आमी देवाक दिल्या रस्ते खातीर आज तक भेटून दीस पडले आमी समजोचे मग आज भुरग्याचे जल्माचे फेस्त आमी आचरण करत असताना बरी सुबीद कित्याक पयले कारण ही आदर नासतना ह्या संवसारी जल्माली आदर नासतना ह्या संवसारी जियेली आणि ताचे करून बरी सुबीद आदर नासलो मनीस सुबीद मनीस आवय बापूय जोगीमाने आमना भाग्यवान मनशा काणी तांच्या भुरग्याक सुबीद रितीन बऱ्या रितीन भाग्यवान रितीन मोगान वागयले देवाचो मोग ह्या भुरग्याक शिकयलो ताणी करून तांचे शिकून मनीस न्याय दिले तिजो पती जुजे एक प्रामाणीक मनीस नितीचो मनीस भाग्यवंत मनीस देखून तुझे सांगता तिची एक ज्ञान ती भाग्यवंत देखून ती सुबीद सगळ्यास सगळ्या संसाराचो प्रबंधार जेजू तिजो पूत आणि त्या जेजू तिने बरें वागयलो जेजूचो सांगात तिका लाभलो आणि सगळ्या देखीने जल्माला नापर्यंत जेजूचो सांगात तिने जोडलो आणि ताका बरी सुबीद ती मरण पावली सगळ्या ती मरण पावली म्हणजे ती कूड कुसम देवाक सोडून ना ती कूड कुडियत समेत सगळ्यात तिने उभारून देवाक उभारून केले आणि सगळ्या संसाराची राणी म्हणून तिका पुरवार केले ताका बरी सुबीद आणि त्या सुबीद मनीचो आज मातीस बेस्ट आचरण करची आमी आमच्या भावांनी पयली आमी सुबीद जावंक करया आमी सुबीद कशें जावचे मोनयेचे शिकून आमी आपणायल्यार मोनये बरी वागत नासतना जियोवप आमी प्रयत्न केल्यार ही प्रकृती ते आमी मान दवरल्यार मान केल्यार गौरवान लेखल्यार आमी सुबीद जावंक पावले देखून मोगाच्या भावांनी पयली आमचो जीव उरता आमकां बरें फळ मेळालें जाल्यार म्हणजे बरें फळ आंबो जावची खास जावची पणस जावची बरें मेळालें जाल्यार आमी त्या बऱ्या रुखाचो वचत जाय आनी तो बरो रूख बरें फळ आमकां दिता तशेंच तो म्हणटा जेजू जर आमकां मेळाचे आमी बरी येसची वचत ही बरी जेजूक आमकां दिता बरी जेजूक आमकां दिता आमी बरी येसची केल्यार बरी फुडले सकट बरी जाता एक कारणाशिवाय वायमुळे पडल्या वेळार मोही काची गरज समजली ही जेजू जर शिकलेली आहे म्हणटा तांकां वायना पण मोही जेजू कडेन मागून आमकां धाडटा देखून मोही मागीर अगदी पडून देवास आमी करीत करा म्हणजे गाडी आमी तें सुणटा आमची तरुण गाडी तें सुणटा म्हणना जाल्यार म्हणून प्रयत्न करा कित्याक मोहीची ससाय आमकां आसल्यार मोहीची भक्त आमकां आसल्यार मोही आमकां जेजू सरशी आवडटा म्हणलें तें स्पश्ट देखून मोही गावन आनी जायते शिकून शिकता आनी एक आसता फक्त ते शिकून आसा पण मोही ती चड शिकून आसा चडकट शिकून आसा तरी पूण मोही चड रस्ता वयली भक्ती रस्ता तिजो चड मागले संतोष पडया आनी देवाक घरांत या मोही आमकां भोव केलो आनी विशेष कितें म्हळ्यार आज आमी आमच्या कार्याक जाल्ले पयले बेडे हांगासर राण्ण दिवचे राण्ण ते पवित्र केले आनी ते कारण आमी भक्ती करतल्या पूण एक संकेत आमच्या कुटुंबासाठी नवे जेवचे देवान आमकां दिल्ल्या केल्ल्या बरेपणाक आर्गां पाठोवचो दीस आमी सागोडी करता आमी भात करता आमी रांगोळी करता आमच्या तोंडार दुवानी करता कोणी केल्ले देवा आमी रस काडले आमी एक सर वाव केलो आमी पूण ताका गरजचे उदारपणे फाव केल्ले ताका गरजेचे परिसरपणे फाव केल्ले हे सर देवान म्हणलें आमी समजोचे आनी करून आमकां हे बेडे ही प्रकृती जावचे कारण देवान आमकां फाव केल्या खातीर देवाक सदांच आमी ऋणी आसचे ताका आमी अर्घ दिवचे आनी एक विशय जावन आसा कुटुंबा सांगता नवे जेवचे म्हाका एक दिसांनी नवे जेवप एक दिसांनी
कुटुंबाचे संदेही एणे असा सुद्धा करता की आमचे कुटुंबाचे साधे आम्ही सर्व एक कोण आम्ही ओळख घेतो आणि आता आम्ही केलेले नवे ते पात्र आम्ही ते पिटो करतो ते सुद्धांत या भवनात या शाळेत आम्ही ते सर्व एक संकेत बघायचा काही संकेत मा तो संकेत किती म्हणाले आमचे कुटुंबामध्ये एक कोण असा आमच्या कुटुंबामध्ये मोग असा आमच्या कुटुंबामध्ये जोड असा आणि या रीती लागू दिला ते नवे जीवनाच्या आत्माने गरीबेका दिसा मी नवे जीवनाचे मला पात्र आणि गरीबे म्हणा पण आमच्या कुटुंबामध्ये संबंध बरोबर झाल्यावर आम्ही जीवनाचे प्रसंगात आलेले आणि संगता आम्ही जीएचे संगता आम्ही एकामेका वाटून घ्यायचे आणि त्याला नव्याच्या ते काम बऱ्याने काम करते हे नव्याच्या आज आमच्या ते वेच राग वगैरे असतात सगळ्या आज मागणी करायला सगळीचे आज एक इच्छा वगैरे आत्मा नाही जोडतो बरे म्हणजे आशीर्वाद आम्ही जोडतो देवीचे आशीर्वाद जोडतो तिकडून कोणाचे तुला राग असा वगैरे असा वेच असतात सगळ्या हे पुरा नाही पाहिजे तिला प्रेम आपला नासा जो पाहिजे जो आहे बघायला करू सका तिकडून आमच्या काळात आमच्या गोष्टी बरे नाही तुझ्या कष्टाने करता आमका दुखेला आम्ही गोष्टी आमच्या काळात आमच्या त्या व्यक्ती मला दुखेला कारण मला अन्याय केला कारण मला वाईट केला आणि मॉम दुखेला कधी तू काबुलेला वरती मग तुला नाव आमच्या गोष्टीला काळचा सुद्धा आणि हे दोनचा पहिली करती आणि कधी डोक्याने आमच्या काळात आमच्या गोष्टीची ते गरज नवे दोनच्या पहिले ते गरज बॉक्साने गरज एकामेका तू प्रत्येक कष्टाचे दांदर प्रत्येक कष्टाचे बॉक्सूचे कष्ट दोनों पिक्चर सुला आणि सागर एकटा दांदर प्रत्येक सुला की बॉक्सूचे सुला दांदर प्रत्येक सुला आम्ही सगळ्यांचे दांदर ते सुला के पैसे दिले जाते बॉक्सूचे आणि कष्ट काळ जाता बॉक्सूचे मग ही एक करणी आयची सारी करिया आणि बॉक्सूनो आमच्या माझ्या सगळ्या जॉब करो शेताला जॉब करो घरात जॉब करो काळ जाता गोष्टी आणि मध्ये बरे लोक प्रयत्न करिया आणि त्यावेळेला रस्ता बरोबर त्या कामाने समजले आज सगळ्या लोकांचे सगळ्या सोयीस मंगोली सभा मान देता पुरा संदोरिया एक बामी जन्मल्या आमच्या आवईच्या गरबा मी आवई पण आवई जाण्याचे सरी जाऊन आवई आमची सरी झाल्या त्या आवईच्या खुशीचा जन्मल्या आमच्या आवई 9 महिने आमच्या कष्टाने जगत पोचला आणि जर त्या उपरांती कष्टाने गेले आमका सांभाळला आमचं मोग केला आमका बऱ्या प्रकारात ठेवलेला आमच्या आवईक मान करीचे आमच्या आवईक गौरव केली तसली जाऊन तर व्यवस्था जाऊन ही इथे करता जाऊन ही आमच्या आवई तिने आमच्या आमका जाऊन दिला त्याने पण आमच्या आवईला मान करता तुझी बहीण एक सरी तुझ्या बहिणीने म्हणा मोग असते तुझी बहीण तुझ्याकडे किती प्रकारचा किती त्याग करता आणि पड्या आणि काय करतील सगळ्या लोकांना गौरव दिवसे ती करते ते समाज आता पडे काम सगळ्या लोकांना ते प्रदाता किंवा त्यांना समोर शुभ घरी लागले जसा सगळे आम्ही मान आणि गौरव दिवसे त्या कास मोरी आणि मान करता की सगळी ती जाऊन ते जन्मलो सर्वांना जन्मलो आणि मोरी आम्ही मान करतो म्हणजे सगळे आम्ही मान करतो सगळे आम्ही गौरव दिवसो आणि कर्मलो सन्मान करून प्रयत्न करते तसेच सगळ्यांनी आमचे बरे कोण आणि गौरव घ्यायचे एक वरते भाग देवांचा काम केला आणि काय काय केले आणि देवा फेमस किंवा मग अशा रस्त्याचे चार संकेतच्या मनामध्ये डोळे मोठी सर्व सुवी त्याकडे ही देवा विशेष त्या संसारी देवाची आणि आमची सर्वांची आवडीचा दिवस करणार दुसरे नावाचा आम्ही देवा फेमस जाई आमचा सुवी रचना ही सृष्टी देवा भाव केल्या खातीर वेळे आमका भाव केल्या खातीर तिसरे नाव आहे जोडचे कुटुंबाचे सर्व सगळे राग द्वेष पयस करणं काय होणार सांगता नाव आहे जोडचे आणि चौथे सगळे परिणाम मानवी तासंती मंदिराची तरीसा आम समजून ठेवण्याची प्रयत्न करेन आमेन Uberania, Sobawa, Kusatnia, Satman, Tamadeva, Sarvadava, Sagani, Visharasara, Anindisha, Jayastra, Anjarasya, Sobawa, Namika, Tisabal, Ampara, Vasasagana,
आमची प्रार्थना करून ती मध्ये समर्पित करू.
तुमच्या भावा बहिणीनो, ज्याने तुमचे बलिदान सत्कृतज्ञता देवा बाबा अंत असणे जाणून मान्या. आमचे वंशजे घेतलेल्या तुझ्या कृपान आपल्या आवडीचे आमकां तोंड विभागून कोणते पवित्र केले वस्तू तो जेजू आमकां पातकाच्या सर्व वाईटांतल्यान निवारून दिसान दीस अधिक पवित्र कर आणि ह्या वेळार आमी करता आमच्या जिणेचे समर्पण आपल्या समर्पणान देव तुझे मुखार दवरून पावो या मागता क्रिस्त आमच्या सुन्यावर भी. तुमचे सगळे असो आपल्या मुखारपणाची वडवी सांभाळून पवित्रतेच्या कृपे तुझे एका स्वतःची आमय झाली आणि सासणी प्रकाशने संसारात केलो तुझे ख्रिस्त आमचो सोमी ताचे उद्देशी देव आणि सगळी सोसर्ग दळपा तुझी तोर महिमा वाकणतात तांचे संगती आमचे काळे मॅडम आनंदाने तुझी स्तुती करिता. देखून बाबा प्रत्येकपणी आम्ही मागणी करता तुका विक्रमच्या आम्ही हाताने घेतली त्याच पवित्र न्यायावती तुझ्या पुत्रांच्या सोन्या ख्रिस्ताची तू आणि रगत संचार तू पवित्र कर ताची साधना पाडून आम्ही हो संस्कार समारंभता तुकारांनी जो होतेला की काळे मुलं घेतलो तुका देवासून तो म्हणलो तो आपल्या सांग दिलो आणि म्हणे हो तुम्ही सनेष्ट घेयात आणि खायात ही म्हजी कूर तुमचे बसत समर्पूंची. त्याचपणी जेव्हा अंधदोषाने पाप सिद्धी करणाऱ्यांनी नसलो हे आपल्या सांग केली आणि म्हणे तुम्ही समेष्ट घेयात आणि हत्ते पियेयात ही माझ्या रक्ताची कास नव्या आणि सासणी कराराचे निरगत हातकाचे नुकसाने मिळतात तुमचे बसत आणि समेश मनच्या बसत ते वाढ होते हे मुझ्या उदासा करा. Amen.
पदांची वांपण असो आम्ही सरकार सगळ्यांचो आम्ही कृतीपणे विकास करता आणि तो पदार्थ करो म्हणजे वाट पडून असा देखून आम्ही उपकारी माणसां हे जिवितांनी पवित्र पावनिका ते बलिदान तुका समर्पिता जे बली आमच्या वाहनात 30% जोडल्या 30 बली आता तुझी पवित्र सदात कवेटेका तिचे तुझी दया निष्काल आणि तुझ्या पुत्राची कुडी आणि रक्तान पुस्ताई नका ताज्या पवित्र ज्ञानभर आणि जेजू सवय पुढे करतो आम्ही जाऊन केली तुका वेगळे सस्ती दान आमकां करू आणि असे देवाचे माये कोपरे होऊन कार्तिकेच्या तुझ्या बलिदान पुत्रांच्या वैभवजक साक्षींच्या आणि सगळे स्वतः सांगता कवी सुरकाट गेल्याच्या काही जण आमकां वाटू वेळो तांच्या विनोदी स्वादार आमकां निरंतर करून आम्ही विश्वास करता बापा हे बलिवरती आमकां तुझी सगळ्यात मेळ्ळी तिचे वरती सगळ्या संसारात शांती आणि कारण कर म्हणून आम्ही मागता तुझे साखा फ्रांसिस आमच्या बलिवंत बापाच्या जराळाच्या गोडी बापा सांगता कवी सगळ्याच्या सगळे गोड्या आणि म्हणे अंतरात तुझ्या पुत्रांका सोडून घेतलेले सगळे पद्य सकाळी या संसारात वाटसले तुझ्या पवित्र सभे भगवान आणि प्रिय मोगान कीर्त कर तुझ्या वजीर भेट काय केल्या या तुझ्या कुटुंबाची मागणी दयेने आणि करून घे कारण मला बाबा संसारांची पडलेल्या तुझ्या भुरग्यांक दया करून तुझे देणे काय आमच्या वेळेला पिढी आणि तुझ्या इष्टागाती या संसारात अंतरलेल्या सदिस्ता महिपासून तुझ्या राजन घे तरी आम्ही तुझी महिमा करून सस्तान दलोशीचं दयावून आमकां भरोसा आसा क्रिस्त आमच्या समयावरती ताजे उद्देशी सगळे बरे वस्तू संसारात मांडून दिला आहे यास जेजूनी त्यास जेजू सगळा त्यास जेजू कर पवित्र प्रचारीपणा सत्तेदार बापा सर्वंतनी वैभव तुका सस्नाच्या सस्नाम आमच्या सुपुत्राची आज्ञा मनात करून जेजूची केले मागणी सांगता म्हणूया आमच्या बाबाच्या तुझे नाव सर्वीचे भाग यांच्या सर्व घराले ख्रिस्ताचे येणे बलवशात केल्या कामकाम तुझ्या उदारकृती सर्वाकांतले सुटे आणि सर्वाकांतले वाटले तुम्ही आले तू ख्रिस्तात वेळेला तुझ्यामुळे तुमका शांती दोरता मजी शांती तुमका देता आमच्या हक्काचे नाही पण तुझ्या पवित्रेच्या बाबाचे दिशा तुझे कुशेप्रमाणे तुका शांती दिये आणि प्रकार सांभाळ तुमची येताय राजवत्सल येताय सस्नाच्या सस्नात आमेन शांती सदंकाल तुमचे सवे असो तुझे सवे असो
आज संजय
आयसीवाय संघाला 2 वरां उपरांत खेळा स्पर्धेत ह्या सर्तीत वेतनदारांका समेस्तान आणि मोगाचे अपवाद मागवलेला केले. त्याच्या संदर्भी आमकां केल्ल्या समेस्तान देव बरें करूं म्हणटा. सुबेदारान आजकार सोबेच्या निर्णय समितीक देव बरें करूं. तशेंच सहकार दिल्या समेस्तांचो उपकार गावता. सर्वांक मोटिवेशनाचे शुभाशय पाडीला मोटिवेशनाचे कुटुंबाचे कष्ट विकासाचा सर्वसोडी विचार म्हाका विकरीचे जोडे मारेस रुटीन तराक मोकळून आसा. नाम सांगला म्हाका करतो आसा कोण गावता तुझ्या कष्टा भावका म्हणून तांकां सदांच आभारी जावन आसा. हेजे कडेन म्हाका मोकळच्या विकरचो हांव हाल जाता तुका देव बरें करूं. तुमकां समेस्तांक एक संतोष बरी मोठी मेळचे कष्ट म्हाका दिसपाळ बरी तुमचे कुटुंबाचेर आशिर्वाद घालून परगांवांत आसता तुमच्या मोगाच्या मनशाक संदेश पाठयत आसतना म्हणजे संदेश दिया ताच्या बाबाय मागला म्हणचे संगतास घरा सगळ्या तुडेस्तान आणि काळजाच्या पासून आमी मागला तांकांय दया करता म्हणजे संदेश तुम्ही पाठवून विनंती करता. मोगाच्या नांवान आमी च्या गोडी मंडळीच्या संघान निर्माण करतल्या तशेंच रितीन सहकार दिल्ल्यान नेताजी जाल्या उपरांत भुरग्यांनी तुम्ही सीदा ह्या भागांतल्यान वचून हे सांगता ह्या भागांतल्यान वचून एक सदाय सेवकांनी खूब एक स्पीड आनी एक पावसून घालता ते तुम्ही घेवन वयचे. भुरग्यांक वाड्याचे तुमकां नवे जाग्यार वाडटले ते घेवन तुम्ही ह्या भागांतल्यान वचून खूब पावस आनी स्पीड्स तुम्ही घेवचे. भुरग्यांनी मात्र ह्या भागांतल्यान वचून हांगासर तुमकां खूब दवरल्यात ते तुम्ही घेवचे. नाम सांगितल्याप्रमाणे एक मुखार आमच्या पिरगज गौडी मंडळीचो उपाध्यक्ष एडवर्ड लार्सन डिसोजा. गौडी मंडळीचो कार्यदर्शी विन्सेंट डी अल्मेडा. वीस आयोगाची संचालकी प्रेमा डी अल्मेडा. 4 वाड्याचे गुरका इमुरगोळी वाडो जेनेरो डिसोजा. पेत्री वाडो प्रेमा डी अल्मेडा. आदर्श नगर वाडो हॅरी डिसोजा. आर्थिक समितीचे सांदे नांव सांगना कोण आर्थिक समितीचे सांदे आसा दयाकर मुखार या. गुंडरिकल वाडो गुरकार मंजू डी अल्मेडा. आर्थिक समितीचे सांदे दयाकर मुखार या. तसेच गौडीक मंडळीचे सांदे दयाकर कोण हांगासर आसात दयाकर मुखार या आनी मान स्वीकार करचो. फेस्ताक खूब वदक दिल्ले जावन आसा विलियम डी सिल्वा आनी बाबाओ पेत्री वाडो. फेस्ताक खंयची वदक दिल्लो हॅरी डी अल्मेडा पेत्री वाडो. तशेंच आज भुरग्यांक स्वीट्स दिल्ले जावन आसात पास्कल डी अल्मेडा आनी बाबाओ रॉनिश डिसोजा गुंडरिकल वाडो कार्याचे मान स्वीकार करचो. तशेंच नोव्हेनाच्या दिसांनी आमकां मुलांतल्या भुरग्यांक स्वीट्स दिल्ले जावन आसात. नवे दिल्लो जावन आसा प्रकाश डी अल्मेडा दयाकर मुखार आनी मान स्वीकार करचो. फेस्ता दिसा मुलांतल्या नोव्हेना दिसा मुलांतल्यांक स्वीट्स दिल्ली. लीना डी अल्मेडा इमुरगोळी वाडो
प्रवीण राज पुंडलिकल वाडो, मॅक्सन डिसोजा, स्टॅनी मार्लिन डिसोजा पेत्री वाडो, ॲशर डिसिल्वा पेत्री वाडो, ग्रेगरी डी अल्मेडा इंद्रुगोळी वाडो, विन्सेंट डी अल्मेडा पेत्री वाडो, सरिता डिसोजा पुंडलिकल वाडो, वलेरियन डिसोजा पेत्री वाडो. कोणाचे नाव चुकला जाल्यार मुखार येवचें आनी मान स्विकार करचो. भुरग्यांनी लायनी येवचें त्या कुशीन वसा, कुशीन वसा. वाड्याचे 4 गुरकार मुखार या. लायनीर वसा, लायनीर वसा. तुमच्या जाग्यार नो मांडटले, तुमच्या जाग्यार कोणी उठचे ना.